होली की हार्दिक शुभकामनाएं बैनर बनाएं मात्र 10 सेकंड में, वो भी अपनी मनपसंद डिजाइन में MB status app के साथ। अभी जाइए प्ले स्टोर पे और डाउनलोड कीजिए MB status app. भक्ति भाव से ऊपने, ओहो। भक्ति भाव से ऊपने नहीं भक्ति के वंश। वंश। हिरणाकुश घर प्रहलाद जन्मे, उग्रसेन घर कंस। कंस। भक्ति तो भाव ज पैदा वे। हवे। भक्ति रा कोई वंश नहीं वे। ओहो। आ तो कोई जरूरी नहीं है कि बाप दादा हैंग भक्ति करता अन लारे सोरा ही भक्ति करे, कोई जरूरी नहीं है। हाँ। अरे बाप दादा तो बे राक्षस हा, अन बोरे राक्षस कुल में पैदा होन भगत वे गया। हाँ। वो के धन धन ध्रुव प्रहलाद ने, पिता लागा ज्योंरे लारा। लारा। कष्ट पड़्यो पण सोड़्यो नहीं, एड़ा नोम रा प्यारा। भगवान रा प्यारा तो वे हा, हाँ। जको कितो ही कष्ट पड़्यो तो ही भगवान रो नाम छोड़्यो नहीं। हाँ। भगवान रो नाम तो अंतर रे मो, हृदय रे मो, मन रे मो ने राख्यो। हाँ, हाँ। बाकी भले कितनी तृष्णा हो दीनी तो ही। हाँ। अबे उन गुरु पुत्रों ने हिरणाकुश कह्यो, अने कूट्यो ही नहीं रहे तो मार दो कठे ले जा। हाँ। अबे वे के, हे राजा, मैं आपरा पुत्रों ने किकर मारूं? हाँ। तो राजा हिरणाकुश कह्यो, थाऊं ओ काम नहीं वे, हाँ। तो मैं मारा सैनिक घणा ही है, अने कूं ए कर दे। हाँ। तो सैनिकों ने, मंत्रियों ने बात करी, बे कह्यो, हे महाराज, थोड़ा दिन भले ठहरो। लो। आप एकदम एड़ो फैसलो लो, एकदम आप एड़ो फैसलो लेवण जाओ, काले वो सुधर जाई तो कऊं ठा। ओहो। आपरो बच्चो है, आप खत्म मत करो। ओए। तो प्रहलाद जी रे कने घोड़ो। ओहो। प्रहलाद जी कने घोड़ो, प्रहलाद जी रात रे मो उन नगरी रे दोली गश्त लगावे। ओए। तो एक समय गश्त लगावणे जावे ही हा, हाँ। उन टाइम रे मो सिरियादे और सोवट जी काम करे बर्तन घड़ने रो। ओए। बे बर्तन घड़े, बर्तन घड़ता घड़ता खासा बर्तन घड़न माटी रा मेल दिया उठे। ओए। अठीनू कई हुयो के बरसात री टाइम ही। अरे। एन सिरियादे कठेई बारे गियोड़ा, घरे हा कोनी। ओए। सोवट जी मन में विचार देख्यो भाई, ए ठोमड़ा तो पूरी न्याय बणे जिता है परा। हाँ। एन हमें भेळा करन आग लगा दो, ठीक रही, काले बरसात वेगी तो ए पसे पाके कोनी। हाँ। एने कासा है गल जाई। हाँ। तो सोवट जी के, घटा घणी घणघोर देखने सोवट सूरे मतो कियो। कियो। ठोम ठीकरा भेळा करके नाव लगाणो शुरू कियो। कियो। नाव रे मो अग्नि प्रवेश कर दी। ओहो। अबे वा अग्नि प्रवेश करी, जेड़े सिरियादे उठे आय गया। ओहो। सिरियादे उठे आन कह्यो रे, हे पति देव, आप कऊं करो? हाँ। तो कई कोन करूं, मैं तो बैठो हूं ना, मैं अग्नि लगाई है। एनो अपने मटका न मटकियों न पारोटियों न जका भी है बर्तन है जका पाक जाई। हाँ। कह्यो रे पति देव, अन्याय वेग्यो। हाँ। के होयो कऊं? होयो कऊं, इने मो मारे मिनी रा बच्चा। हाँ। छोटा छोटा बच्चिया। हाँ। सोवट जी कह्यो, हा करो, मने थे बात को करी? हाँ भाई। कह्यो रे पति देव, मैं तो आपने बात करी नी। हाँ। इने मो मारे थे, मटको तो तळिये रह गयो। हाँ। उन मटके रे मो मिनी रा बच्चिया है, मिनिया बारे फिरे। हाँ। एन थे नाव लगा दी, चौक फेर झाळो झाळ होगी। हाँ भाई। एन हमें बच्चिया वसी कीकर? अरे। अबे सोवट जी नी मन रे मो होश होयो। हाँ। कह्यो रे बेचारा छोटा छोटा बच्चा हा। हाँ भाई। जीवड़ा हा। ओहो। एन अबे आ नाव लगा दियो ने, ए तो मो बळन राख हो जाई। ओहो। अबे पाप रा भागी हो जाऊं। हाँ। हमें करो तो ही करो कई। हाँ भाई। कई कियो ही हमें होंदो नहीं लागे। ओहो। सिरियादे ने कह्यो, सिरियादे, हमें देखो अपने हाथों पाप तो वेग्यो। हाँ। जो होयो जको उन्ने मो हमें कोई, आपे तो न तो तिल कम कर सको, न जव कम कर सको। हाँ। जो पाप होयो वो तो हो चुको है। हाँ। हमें कई है कि आपे भगवान री माला फेरो, बीजो कई नहीं। अरे। तो सिरियादे जी कह्यो, हाँ। सोवट जी ने, हाँ। आप ही भगवान ने याद करो और मैं ही भगवान ने याद करूं। ओहो। आपे दोनों भगवान ने याद करो, भगवान अपनो हेलो जरूर हुणी। हाँ। भगवान अपनो हेलो हुणी तो बस ये जीवता निकल जाई। सोवट जी कह रे, अठे हिरणाकुश रो राज है, नाम लेवो तो कोई हुण लेई, कोई आगा पासी कर देई। एन नाम लेणो अपने हारे नी, बसिया है मो, सिरियादे मैं तो नाम नी ले सकूं। सिरियादे के पतिदेव आप नाम नी लेवो तो मैं लेऊं। एन मैं बच्चों ने जीवता राखूं। अरे। सिरियादे भगवान रो नाम लेणो शुरू कर दियो। भगवान रो नाम लेणो शुरू कीनो, हे विष्णु, हे विष्णु, हे विष्णु। थोड़ी जेज तो मन में विचार हो भाई कोई हुण लेई। हाँ। एन उण हिसाब लो। एन थोड़ी जेज हूँ पसे आपरी जकी धुन है, हाँ, वा भगवान रे प्रति लाग गई। ओहो। उण समय रे मो ओ नोम नाभि हूँ आवण ढूक गयो। ओहो। सिरियादे ने पारड़े कहूँ वे इण बात रो कोई पतो नी। सोवट जी कहूँ करे, बसिया बळे के नी बळे, आ नाव कठे, कोई बात रो पतो ही नी। हाँ। एक भगवान हूँ डोरी लागी। अबे भगवान रे प्रति डोरी लागी। हाँ। उण समय रे मो पेला जी उठे पूग गया। हाँ। पेला जी पूगा उठे, पेला जी घोड़े रे माथे हा। हाँ। एन हाको कियो, हे डोकरी, तू किणरो नाम लेवे? हाँ। एन एकदम सिरियादे रे थोड़ी थोड़ी कोने आवाज आई। हाँ। बीजी बार भळे हाको कियो, ए डोकरी, तू मारी बात हुणे कोनी? हाँ। तू नाम किणरो ले? ओहो। एन सिरियादे जी आंख खोली। हाँ। आंख खोल ने हाथ जोड़न कहे, हुजूर, मैं आपरे पिताजी रो नाम लेऊं। हाँ। के नहीं, पिताजी रो नाम तू को ले नी। हाँ। मैं विष्णु विष्णु नाम हुण्यो है। हाँ। अबे घणो ही पेला जी खुद विष्णु विष्णु नाम लेता। हाँ। लेकिन देखो, हरणाकुश रे कहणे हूँ उठे बे गरस लगावता। हाँ। अने कह्यो, विष्णु भगवान रो नाम ले तू, तो कहे, हाँ, विष्णु भगवान रो नाम लूं। हाँ। तो विष्णु भगवान रो नाम ले, क्यों ले? मारे पिताजी रो को ले नी। ओहो। तो के आपरे पिताजी रो लेऊं तो मारो काम सिद्ध नी वे, लेकिन भगवान विष्णु रो नाम लेऊं तो मारो कार्य सिद्ध हो जाई। ना वे। जद पेला जी कह्यो, कयो काम? ना। काम है ओ। ना। आ जकी नाव लगे। अरे। इण नाव रे मो मारा मिनी रा छोटा छोटा बच्चा है। ना वे। थोरे पिताजी रो नाम लेणो बे तिरे कोनी। हाँ। और विष्णु भगवान रो नाम लेणो बचिया उबर जाई। ओहो। पेला जी के 3 दिन पासो आऊं। हाँ। पेला जी रे तो भगवान मिलने री प्रबल इच्छा ही। ओए। और सीधा उठूं रवाना होया, 3 दिन रो काम काल हो गया। हाँ। अगर आपरा ए बच्चा जीवता निकल जाई तो थे कहो जो हूँ कर लेऊं, और जीवता नी निकलिया तो मैं कहूँ जो थे कर लीजो। ओए। पेला जी 3 दिन हूँ आपरो घोड़ो ले, हाँ, एन उठे पासा आया। ओहो। आपरो घोड़ो लेन उठे पासा आया। हाँ भाई। एन सिरियादे ने कह्यो, कीकर? हाँ। बसिया? हमें सिरियादे तो अठनू पेला जी अपूठा होया, लारे भगवान रो नाम लेणो शुरू कर दियो। हाँ। क्योंकि दो दबाव आया रा। हाँ भाई। एक तो वे मिनी रा बच्चा है जका जीवता मो बळे। हाँ। और दूसरी बात आ, पेला जी अबे घरे जान बात करी और राजा हरणाकुश जीभ बाढ़ दई। ओहो। एन गोणी में ऊंधा पेल दई। ओ भी मोटो डर हो। जद के सिरिया ऊभी शोक में करे राम जी ने याद। याद। अरे आग में प्रभु बाग लगावो, मारे बचियों रो बचा दो प्राण। सिरिया शिव ने याद करे। आवे। मारे बचियों रो प्राण बचा दो, हे प्रभु, मारा बुलाया हमें नी आओ तो कदे आओ? ओहो। तब भगवान विष्णु री मेहरबानी हुई। ओहो। एन एकदम वे जका माथूं वादळ उमड़न आया, कोठल उपड़न आई। ओहो। एन बारिश वरणी हुरू होगी। ओहो। उण बरसात रे मो बा नाव बुझगी। ओहो। नाव बुझी, उण समय रे मो ऊपरूं बे बर्तन यो फोड़ना हुरू किया। फोड़ना हुरू किया, जके बर्तन रे मो बसिया हा नी, उण बस उठे तक पूगो आप नी। ओहो। एन पेला जी पासा आया, कह्यो, आ नाव खोलो। ओहो। एन मने बताओ, बच्चा जीवता है कि नी है? ओए। अबे पेला जी माथे ऊबा, तलवार लेवड़ा। एन सिरियादे जी, सोवट जी और पेला जी रे हाथे सैनिक हा जका बे मटका फोरे। ओहो। सिरियादे के भाई होळे होळे फोरजो हो मटका। ओए। मैं बड़ी मेहनत करने मटका बनाया है। ओहो। मने टाइम लागी है, समय लागो है। ओहो। आप मारी मेहनत बेकार मत करजो। हाँ। हम बेन यार, नींद कम ले। आप मारी मेहनत बेकार मत करजो। हाँ। अब सिरियादे आ बात करी, अन उण समय में वो एक मटको लियो, दो मटका लिया, तीन लिया, चार लिया, चौथे पांचवें मटके रे नीचे एक मटको निकलियो। उण मटके रे मो मिनी रा बच्चा जीवता। अरे। मोरे तो तप ही नी लागो, ओहो। दाग ही नी लागो। हाँ भाई। वो मटको बारे लियो, मटका तो हैंग पाकोड़ा, हाँ। लेकिन जको मटको हो नी, जिणे मो बसिया, हाँ। वो मटको एक पाको नी, ओहो। वो कासो। हाँ भाई। बसिया मो बैठा बैठा रमता रमता बारे निकलिया, बारे लिया, पेला जी उण बच्चों ने देख्या, मन गळ्यो। हाँ भाई। कह्यो, इता दिन तो मन रे मों कासो हो विश्वास के भाई भगवान है कि नहीं है। लेकिन इण सिरिया दे पुकारिया भगवान ने और मिनी रा बच्चा जीवता करण सारू भगवान खुद अठे पूग गया। ओहो। एना नाव 6-6 महीना लगती रे। एना 3 दिन रे मों नाव पाक गई, ने बच्चा मों जीवता। ओहो। बात कहवे, एन सिरिया दे रे धके हाथ जोड़िया। प्रहलाद जी घोड़े नीचे उतरिया और सिरिया दे धके हाथ जोड़न कह्यो, हे माता, आप तो मारा गुरु हो और मैं आपरो शिष्य हूँ। कह्यो, कई नाम सूं आपरा बच्चा उबरिया न कई नाम लियो बाई, किए नाम हूं आपरा है बच्चा उबरिया है, एन आप नाम लियो क्यों है? ओ मंत्रियो मने हिका दे, मैं पुत्र न थू माई। मैं तो आपरो बेटो हूँ और थू मारी माँ है। ओ मंत्र मने हिका। भगवान कीकर राजी वे और कीकर मैं भगवान ने ला सकूं? जद सिरिया दे उण प्रहलाद ने कहे, ए प्रहलाद, ओम नाम सूं बच्चा उबरिया, ओम नाम लियो भाई। भाई। मने तो ओम रो नाम आवे, ओम विष्णु। हाँ। बाकी मने कोई नाम ही याद नहीं है। हाँ। इण नाम हूँ जे बच्चा उबरिया है और इण नाम हूँ आज मारो वो जन्म सफल होयो है। हाँ। अगर ये बच्चा इण नाव रे मों मर जाता तो मैं तो कठे री नी। हाँ। और मारी तो प्रतिज्ञा भगवान राखी। प्रहलाद जी सिरिया दे ने एक गुरु मान लिया। हाँ। प्रहलाद जी रा गुरु तो नारद जी हा, हाँ। लेकिन सिरिया दे ने गुरु मान लिया, क्योंकि भक्ति सिरिया दे री जो अटल भक्ति है नी, हाँ। वा भक्ति प्रत्यक्ष, ओहो। प्रहलाद जी खुद देख ली। हाँ। जद प्रहलाद जी रे मन रे मों दृढ़ विश्वास वे गयो कि भगवान तो है, हाँ। लेकिन भगवान ने सच्चे मन हूँ खोजण आलो मिनख सहीजे। खोज करिए बिना भगवान नहीं मिले, लेकिन भगवान ने दृढ़ होन भजणा पड़ी। तो उण दिन प्रहलाद जी आप हर तरह री जका परपंच हा, किण माथे धमकियों देणी, गरस लगावणी, किणी दुख देवणो, बिल्कुल छोड़ दियो। आपरे पिताजी रो कहणो बिल्कुल कियो आपने। हाँ। कह्यो, हे पिताजी, मने तो भगवान ही भगवान दिखे। हाँ। हिरणाकुश के पुत्र, इण संसार रे मों भगवान मैं एक ही हूँ, हाँ। जिण रो नाम है हिरणाकुश, और आप भले भगवान मानो कि नहीं। हाँ। जद प्रहलाद जी कह्यो, हाँ। भगवान आप में है, लेकिन आप रे मों भगवान विष्णु है। ओहो। भगवान मारे में है, हाँ। लेकिन है भगवान विष्णु। हाँ। भगवान इण सैनिकों रे मों है, लेकिन है भगवान विष्णु। ओहो। बीजो कुण ही नहीं है। अरे। हिरणाकुश ने क्रोध आयो और उण प्रहलाद ने मारण सारू के कई तरह री यातनाओं दी। ना भाई। लेकिन के नी, जिसकी राखे साइयां मार सके नहीं कोई। कोई। जिसकी राखे साइयां मार सके नहीं कोई। कोई। बालन बांका कर सके जो जग बैरी होय। होय। हाँ सा। भलाई ओ जगत, ओ संसार पूरो बैरी परो वे। हाँ। संसार पूरो भलाई एक साइड में परो जावे, लेकिन भगवान जिणरे हाथे है, भगवान जिणी प्रतिज्ञा राखे, तो उणरो बाल ही बांको नहीं कर सके। हाँ। वा भाई, प्रहलाद जी ने कई तरह री यातनाओं दी, नागों रा कुंड हा, नाग भरियोड़ा कुंडों रे मों। हाँ। उण कुंडों रे मों प्रहलाद जी ने छोड़ दिया। हाँ। नाग डंक मार मार एन प्रहलाद जी रा पूरो शरीर लाल कर दियो। अरे। लेकिन जहर सड़ी कोनी। हाँ। प्रहलाद जी ने भगवान बाहर लिया। हाँ। बड़ो पर्वत देख उणे माथूं गुड़का दिया, लेकिन प्रहलाद जी तो अधविच में ही भगवान आपरा हाथ दे एन होले होले प्रहलाद जी ने नीचा उतार दिया। ओहो। तो ही प्रहलाद जी रे कांटो ही नहीं बागो। हाँ। प्रहलाद जी ने उण पाणी रे मोय नोक दिया। हाँ। प्रहलाद जी रे भुआड़े नोकिया पाणी रे मोय। हाँ। होलिका रे पति, हाँ। राजा हिरणाकुश री बहन ही होलिका। हाँ। उण होलिका रो पति हो। हाँ। उण प्रहलाद जी ने जान समुद्र में नोक दिया। हाँ। अबे समुद्र में नोक्या तो ही प्रहलाद जी खत्म नहीं होया। हाँ। पासा आया रा। और प्रहलाद जी ने तो कई तरह री यातनाओं दी, फिर भी प्रहलाद जी खत्म नहीं होया। तो अंत समय में, हाँ। अंत रे में राजा हिरणाकुश री बहन ही होलिका, होलिका ने एक वरदान हो। हाँ। होलिका ने वरदान कई हो कि थू जद मन रे में साही नी, हाँ। जदे ही तू अग्नि रो स्नान कर सके। हवे। लेकिन नर नाम रो जिण दिन थारे पल्लो लागो, हाँ। उण दिन अग्नि रे मां थू बळन भस्म हो जाई, नाश हो जाई। हाँ। होळका आ सब बात पौंतर गी। ओहो। आ चीज याद आई नी। हाँ। और हिरणाकुश होळिका ने कहे, होळिका, थने एक वरदान है। हाँ भाई। थू आग रा स्नान करे, अग्नि रे मां थू बळे कोनी, तो इयों कर, लकड़ियों मंगाओ। हाँ। और बड़ी अग्नि लगाओ, उण अग्नि रे मां थू प्रहलाद ने लेन पौंतरां ने बैठ जा। ओहो। प्रहलाद री माता कयाधु घणी रोई, तड़पी, कूकी, करलाई, लेकिन हिरणाकुश धके एक नी सली। हाँ। कर कांई सके, हर बार उण प्रहलाद ने जीवता देख, हाँ। बसता देख, अन मन रे मां विचार कियो। हवे। कह्यो, मारे प्रहलाद ने मार तो कोई नी सके, लेकिन पेट हो, अरे पुत्र री हत्या आंख्यां रे धके करे तो मोड़ो तो लागे ही है। हाँ। जीव राजी थोड़ो ही वे, हाँ। दुख तो वे ही है, माँ है, माँ रो जीव है। हाँ। अबे होळका कह्यो तो अग्नि रे मां मैं लेन बैठ जाऊं। हाँ। प्रहलाद ने कह्यो, तू थारे बुआ रे हाथे अग्नि रे मां बैठ जाई? हाँ। के हाँ। हाँ। अग्नि रे मां मैं घणो ही बैठूं। हाँ भाई। प्रहलाद जी ने तो कह जो, प्रहलाद जी होंकारो ही दे। हाँ। और प्रहलाद जी री माता कयाधु रो जीवड़ो बळे। हाँ। कह्यो रे, मारो बेटो है, न हम क्या होळका बाळ दी। हाँ। अरे, इणने तो वरदान है। हाँ। आ अग्नि रे मां बळेला कोनी, मारे इण बेटे ने अग्नि रे मां जाळ नष्ट कर दे। हाँ। खैर, देखी जाए, ईश्वर हूँ प्रार्थना करी, हे प्रभु, रक्षा तो करी तो आप ही करी। हाँ। बीजो मारी रक्षा करणियो कोनी है कोनी। हाँ भाई। अबे 10 गाडा लकड़ा लाया है। हाँ। लकड़ा चौकफेर सण परा अन बहुत ही बढ़िया यो बणा दियो कुंडो वे ज्यों। हाँ। होळका कह्यो, हमें देखो, प्रहलाद ने कह्यो, ले हाल, थने अग्नि रे मां स्नान कराऊं, मारे खोळे में बे। हाँ। प्रहलाद कह्यो, ना, अग्नि रे मां स्नान तो हूँ करूँ, लेकिन मारी माँ ने लेन आऊं उठे। हाँ। मारी माता देखी, देखते देखते मैं स्नान कर। हाँ। आपरी माँ कने गयो, कह्यो, माता, आप अग्नि रे मां मैं स्नान करूँ, आप देखण ने क्यों को हालो नी? हाँ। तो कयाधु कह्यो आपरे बेटे प्रहलाद ने। हाँ भाई। कह्यो, बेटा, मैं कीकर हालूं देखणे, थू मारो बेटो है, मारी कोनी मानणियो है नी है, अन थू अग्नि रे मां बळन नष्ट हो जाई। हाँ भाई। इण वास्ते मैं उठे नी हाल सकूं। हाँ। कह्यो, माता, थने हालणो पड़ी। हाँ भाई। अरे मारी ईश्वर राखे, परमात्मा अग्नि हूँ मारे कीं नी वे। हाँ। थू थारे उठे हाल, पाड़े बैठी देखती रहिजे। हाँ। तो आपरी माँ ने प्रहलाद वाद कर अन उठे लेन आया रा। ओहो। उठे ला अन आपरी माँ ने कह्यो, आप बिराजो, मैं बुआ रे हाथे हाथे इण अग्नि रे मां प्रवेश हूँ। ओहो। अबे वे 10 गाडा लकड़ सणियोड़ा। ओहो। उणने माथे होळिका रे खोळे रे मां जान प्रहलाद बैठ गयो। ना भाई। होळिका रे खोळे रे मां जान प्रहलाद जी बैठा है। अरे। अन हिरणाकुश रा आदमियों ने कह्यो, हिरणाकुश, जाओ भाई, आग लगा दो। अबे बा जिण समय मां आग लगाई है। अरे। स्यारो कोने हो। अन आग धुक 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 करन बे लकड़ है हळ गया है। जाळो जाळ मिली है। अरे। और होळिका कह्यो, भाई, चौकफेर थे ढोल नगाड़ा बजावता रहिजो। ढोल नगाड़ा बजाओ नी, जणो मैं अग्नि रो स्नान करूं, जणो मने बहुत ही आनंद आई। ओहो। भाई, प्रहलाद ने तो मो जळावणो हो। हाँ। अन होळका देखियो, भाई, प्रहलाद बाहर निकलणा रू खपी, तो थे बाहर मत निकलण दीजो। हाँ। थे पाछो मो धक्को दीजो। हाँ। कणी होळका कह्यो। हाँ। तो पाड़े घणा ही ऊभा हा। हाँ। बा कह्यो, हाँ, कईं कोनी, मैं पाछो मो धक्को दे देऊं। हाँ। अबे बा आग लागी है, चौकफेर जाळो जाळ मंडगी, प्रहलाद जी ने होळका तो मो दीही नी। हाँ। होळे होळे ठेठ होळका तक आग पूगी। हाँ। अन होळका रो शरीर जळण ढूको। अरे! होलिका ने वरदान तो हो कि भाई तू अग्नि रे मां स्नान करे, जळे कोनी। हाँ। लेकिन जिण दिन थारे नर नाम रो पल्लो लागो, उण दिन तू जळ जाई। हाँ। तो प्रहलाद जी तो नर हा। हाँ। अन प्रहलाद जी ने खुद ने खोळे में लेन बैठी। ओहो। अबे भगवान वसावणियो हो। हाँ। अबे प्रहलाद जी तो मो जळिया कोनी। हाँ। होळका जळती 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 बैठी हुई, डाडण ढूकी, कूकण ढूकी। हाँ। कह्यो, अरे, हाय बळूं, हाय बळूं, मने बाहर निकलण दो। हाँ। होळका बाहर निकलण ढूके न पाड़े बन केवड़ो ही जो क भाई प्रहलाद बाहर निकलने खपी, धक्को दीजो परो थे मो। हमें होळका बाहर निकलण ढूके न पाड़े ऊभा जको दे धक्को दे होळिका ने पासी मो। हाँ। बाहरों धक्का ठोक ठोक ने होळका ने मांय नोख दी। अरे। प्रहलाद रे यूं पोंतरे में करनी धक्को लागो, प्रहलाद जी तो बारे पड़ गया। ओहो। भगवान वसा दिया प्रहलाद ने तो। हवे। प्रहलाद जी तो बारे कूद गया अग्नि हूँ। होळका उठूं आग मूं दौड़ती दौड़ती, बळती बळती घणी दरबार में दौड़ी, दौड़ती दौड़ती पूरी बळन भस्म होगी। हवे। अबे घणी आग बुझाई तो ही होळिका तो जळ गई। हाँ। प्रहलाद रे तो आप जाणो नोम बिरो तप लागो आप ही कोनी। हवे। पाणी रे मां स्नान करन बारे निकले नी, जितो उणने असर होयो। हाँ। अग्नि रे मां स्नान करन बारे निकल्यो। हाँ। कोई असर नहीं होयो। देखते ही देखते होळिका खत्म होगी। होळिका बा खत्म हुई, प्रहलाद जी तो बारे निकल गया। एन उण दिनूं पन्नालाल आपे आ हिंदू सनातन धर्म रे मां आपे होळी मनाया करो। भगत ने उबारियो, वो कहे नी, हिरणाकुश ने पाप कियो, भगतों को दुख देत। देत। हिरणाकुश ने पाप कियो, भगतों को दुख देत। देत। प्रहलाद भगत ने मारण खातर अग्नि रे मुख देत, होळका बळगी झटके रे। झटके। नहीं राम जी हूँ प्रेम, नरक में ऊंधा लटके। लटके, वाह साहब। जको ने भगवान हूँ प्रेम नी है, बे नरक रे में ऊंधा लटके। हाँ। और अठे ही बोने दुख घणो ही है, बोरे कदी मन रे में शांति वेज नी। हाँ भाई। तो उण दिनूं होळिका तो बा खत्म हुई। हाँ। और भगवान ने ठा पड़ियो कि भाई होळिका आ प्रहलाद ने बाळ दई, तो भगवान उण प्रहलाद ने बाहर ले लिया। तो आज भी आपे होळी मनाया करो नी, जिण समय रे मां एक तो प्रहलाद और एक होळी। हाँ। तो दो ढगला करो, उणे मोयने जकी आकड़ री लकड़ी हो, हाँ। आपे वाढी ने मोय घालो। हाँ। पछे होळी ने लगावो, होळी ने लगावो जणो उण बराबर जाळो जाळ मिले। उण समय रे मां होळी तो जळावणी है और प्रहलाद ने बारे काढणो है। हाँ। तो होळी री जाळ, जाळो जाळ मिले और होळी तो उठे खत्म हो जावे। हाँ, हाँ। अन प्रहलाद ने उबार दे। उण दिनूं अपणे आ प्रथा बणी, आपे बूढ़िया मनावता, उण रीति हूँ आपे होळी मनावता आया हो। हाँ भाई। और के द्वापर युग में भगवान कृष्ण होळी मनाई, उण समय में रंग हूँ गुलाल हूँ होळी खेलिया, उण दिन बाद में आपे आज रंगों हूँ होळी खेलिया करो। हाँ भाई। वाह भाई, आगे अबे प्रहलाद जी तो बस गया, लेकिन हिरणाकुश रे तो भगवान रो नाम लेवण देणो हो कोनी। हाँ। एन उण प्रहलाद ने तो खत्म करणो। हाँ। कयाधु घणो ही तड़पा तोड़े, लेकिन हिरणाकुश मोने कोनी। हाँ। हिरणाकुश कह्यो, थारो भगवान कठे, मने बता। ओहो। कह्यो, आपरे मो नारायण, आपरे मो भगवान है। हाँ। मारे मो भगवान है, मारी माता में भगवान है। हाँ। ए थोरा सैनिक ऊभा, इणमें भगवान है, और इण खंभे रे मो ही भगवान है। ओहो। खंभे रे मो भगवान री बात करी, हिरणाकुश कह्यो, खंभे रे मो भगवान है? हाँ। खंभे रे मो भगवान की करे? खंभो ने मैं तपान लाल कर देऊं, पसे भगवान थारा बळ जाई। के नहीं, कोई भगवान कठे ही नहीं बळे, आप भले ही लाल करा दो। हाँ। तो हिरणाकुश उण थंबे ने लाल करा दियो तपान, और प्रहलाद ने कह्यो, थारो भगवान वे तो इने बाथ घाल के। ओए। तो प्रहलाद कई कीनो, उण थंबे रे नेड़ो गयो, उण समय रे मो लागो के अग्नि है, हाँ। लेकिन ये कीड़ियों री नाळ वे, हाँ। झीणी झीणी कीड़ियों उण थंबे रे माथे वे। हाँ। प्रहलाद जी री उण कीड़ियों रे माथे नजर पड़ी, मन रे मो विचार कियो रे, छोटा छोटा जीवड़ा है। हाँ। छोटी छोटी कीड़ियों है। हाँ। ए अगर नी मरे तो आप कीकर मरो? हाँ। अबे जी बाथ घाल दो। हाँ। अपने तो भगवान भेळा है। हाँ। तो प्रहलाद जी है ज्यों और ज्यों उण थंबे रे बाथ घाल दी। हाँ। एक बाथ घाली, बीजी बाथ घाली, उण समय रे में वो थंबो है जो ही फाट गयो। ओहो। थंबो फाटो, उणे मऊं भगवान नरसिंह रूप रे मो प्रगट होया। ओहो। जको माथो तो हो, जको शेर रो हो। ओहो। और ओ शरीर हो, जको मनुष्य रो। ओहो। जद नर और सिंह दोनों रूप आ जणो उण अवतार रो नाम पाज्यो नरसिंह। ओहो। तो भगवान नरसिंह रूप धारते ही एकदम हिरणाकुश ने पकड़ एन गोडे रे माथे अधर लियो है। ओहो। हिरणाकुश ने वरदान हो। ओहो। कह्यो, हिरणाकुश वरदान मांग्यो, कह्यो, भाई, मने वरदान दे दो और मैं लो हूँ, लकड़ हूँ, मां हूँ, बारे हूँ, ऊपर हूँ, नीचे हूँ, घाव हूँ, घुबे हूँ, अस्त्र हूँ, शस्त्र हूँ, दिन हूँ, रात हूँ, मैं मरणो नहीं सहीजूं। हाँ। जद वो वरदान दे दियो, जा थूं कहूँ ही मरे ही नहीं। हाँ। तो भगवान रे बा, सब भगवान रे वरदान दियोड़ो जको तो पालना तो करनी ही। हाँ। भगवान कई कीनो, यो गोडे रे माथे अधर राख्यो। ओहो। हिरणाकुश ने कह्यो, मैं थने मार देऊं। हिरणाकुश कह्यो, रे भगवान, मने थे मार नहीं सको। ओहो। मने थे मारो कीकर? अरे। मने तो वरदान है। हवे। मैं तो अस्त्र शस्त्र हूं मरूं ही नहीं। ओहो। भगवान यो हाथ कर नख बताया। ओहो। देखो, अस्त्र है, शस्त्र है, कांई है? ओहो। होठ तो कोनी म्हारा हाथ में। ओहो। वे तो नख हा। कह्यो, मैं दिन रात ही नहीं मरूं। देख, सूरज उगो है, वध्यो है? तो के वधे है, पण आधो बारे आधो मों है। तो के मैं ना तो मों मरूं, नी बारे मरूं। तो देख ले, तू मों है के बारे है? बराबर थळगट रे माथे भगवान उण गोडे रे माथे ऊंसो राख्यो। कह्यो, मैं धरती में माथे मरूं नी, ऊपर आकाश में मरूं नी। कह्यो, देख, न तू धरती माथे, न आकाश रे मारे गोडे रे माथे ऊपर है। अदिश में। हाँ, अदिश में। तो मैं घाव हूं घोबे हूं नी मरूं, के न तो थारे घाव करूं ने घोबो ठोकूं, सीधो हूं तो काळजो ईज काढूं मैं। तने खत्म करूं। उण समय रे मों भगवान है जाई हिरणाकुश रो काळजो काढ बाहर लियो रो। हाँ। और हिरणाकुश ने खत्म कर दियो। अरे। उण समय रे मों पूरी नगरी रे मों जय जयकार होगी। हाँ। और हिरणाकुश रो नाम हिरणाकुश रे हाथे ईज गयो परो। हाँ, हाँ। और उण नगरी रे मों पासो उण धर्म री स्थापना करी और भगत प्रहलाद बड़ा होने एक बहुत ही बड़ा राजा बण्या। हाँ, हाँ। राक्षस प्रवृत्ति रा होते हुए, राक्षस कुल रे मों जन्म लेते हुए प्रहलाद जी जैड़ा कोई भगत नहीं होया। और प्रहलाद जी एक समय देवताओं ने ही नमस्कार करे ज्यों कर दिया। देवता ही प्रहलाद जी ने नमस्कार करता कि प्रहलाद जैड़ो आज दिन तक भगत नहीं होयो। ओहो। इता बहुत ही अच्छा भगत होया। हाँ। तो भगवान वराह अवतार रे मों, अरे। भगवान वराह अवतार रे मों हिरणाक्ष ने खत्म कियो और नरसिंह अवतार धर हिरणाकुश ने खत्म कियो। अरे। वे हागी जय और विजय हा। हाँ। दो, एक जन्म तो उठे पूरो हो गयो। हाँ। और भगवान रे उण मुनि कुमारों तीन जन्म रे मों मुक्ति होणो केवड़ो। हाँ। लेकिन एक जन्म वो पूरो होयो। हाँ। दूसरे जन्म रे मों अरे। हिरणाक्ष और हिरणाकुश। हाँ। हिरणाक्ष तो रावण होयो। हाँ। और हिरणाकुश हो जको कुंभकर्ण होयो। हाँ। जद त्रेता युग रे मों, हाँ। त्रेता युग रे मों आ पूरी लीला करी, वनवास में गया भगवान और सीता रो हरण कियो रावण। उण समय में भगवान वानर सेना रे हाथे लंका रे माथे चढ़ाई करी और रावण ने आप रे हाथों खत्म करियो। हाँ। रामा अवतार में। हाँ। और कुंभकर्ण ने आप रे हाथों खत्म कियो। हाँ। हाथे तो कुंभकर्ण ने खत्म करे जैड़ा हनुमान जी, सुग्रीव, कई मोटा मोटा बंदर, लक्ष्मण जी जैड़ा योद्धा हाथे हा। हाँ। लेकिन भगवान रे वरदान हो कि मैं म्हारे हाथों खत्म करूं, जद म्हारी मुक्ति हुई। हाँ। रावण और कुंभकर्ण ने दोनों ने भगवान खत्म किया। हाँ। जद दूसरे जन्म री म्हारी मुक्ति होगी। हाँ। पछे तीसरो जन्म लियो। ओहो। जय और विजय। हाँ। जको लियो द्वापर युग रे मों। हाँ। कंस और शिशुपाल होया। हाँ। जद शिशुपाल भगवान कृष्ण ने बुआ रे बेटा भाई हा। हाँ। तो शिशुपाल बहुत गुनाह करया, भगवान उण शिशुपाल री माता ने वचन दिया। हाँ। कह्यो, जद तक 100 गुनाह करी नी, जद तक शिशुपाल ने मैं नाम नी लूं। हाँ। और 100 माथे गयो उण समय में शिशुपाल ने खत्म कर देऊं। ओए। तो 100 ऊपर गुनाह करया, जद शिशुपाल ने खत्म करयो और भगवान कृष्ण आपरा मामा हा कंस, वाने भी खत्म कर इण धरती रो भार हळको करयो। तो तीन जन्म रे मों उण जय और विजय री मुक्ति कराई भगवान कृष्ण अवतार ले। जय और विजय हूँ खत्म हो और हिरणाक्ष और हिरणाकुश होया। और दूसरे जन्म रे मों रावण और कुंभकर्ण होया। हाँ। तीसरे जन्म रे मों शिशुपाल और कंस होया। हाँ। तीनों ने खत्म कर भगवान ने तो चार अवतार लेना पड़या। हाँ। और वे राक्षस तीन जन्मों में ही वांरी मुक्ति होगी। हाँ। और अपने हैंग भाई सेणा हूँ हाथ जोड़न निवेदन है, आपने आ बात केड़ीक लागी? अगर आपने ओ वीडियो पसंद आयो वे तो उण वीडियो ने लाइक कर देजो, शेयर कर देजो और कमेंट करने आप जरूर बता देजो आप वीडियो कठों देख रिया हो। तो आपरो प्यार, आपरो आशीर्वाद एड़ो ही बनाए राखजो और पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।